मन जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन समझ जाना। घेरी बेरी कहात रबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। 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 इंद्रदेव हे राजा, शची हे महारानी। इंद्रदेव हे राजा, शची हे महारानी। उनके सुंदर सी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवलोक में राज करत इंद्र, देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। अउ रानी के नाम शची। त शची कोन हे? शंकर भगवान के सारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति के ना 60 झन बेटी, तीन कोरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े बेटी सती, वो शंकर जी बर शादी होगे। ओकर बाद रति, काम देवता बर, ओकर बाद शची, इंद्र देवता बर, अउ 27 झन छोकरी चंद्रमा बर। चंदा, अतकी बड़ चंदा तेकर 27 झन घरवाली। हाँ, 27 झन, ये एके झन के फेयर लवली मरत हे आदमी। हमन एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकन। अउ चंद्रमा के 27 झन घरवाली, अउ बांच गे तेला महात्मा ल दे दिस, अउ बांच गे तेला पितर देवता ल दे दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पितृदेव, हाँ, हमन पितर ल का देथन, जादा से जादा बारा रोटी, वो टोटू राक्षी दे रे। कहाँ कहाँ यहाँ 15 दिन के पितर पाक आगे बहिनी, सरी तेल फूल ह बाढ़ गे। हमन एक दिन नइ मान सका। अरे माता पिता सबले बड़े देवी देवता हे, अउ ओकर ले बड़े अउ कोनो देवी देवता मिल सकथे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अजी प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो सिया राम। प्रातः काल उठ के रघुनाथा राम हो सिया राम। माता पिता गुरु नाम ही माता राम हो सिया राम। माता पिता गुरु नाम ही माता राम हो सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी देवता माता पिता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एला पढ़ा, एला। घेरी बेरी टनन टुनन हो। ये दिल देख बाबू। हाँ, एक घाव ये। कई झन भगवान नारायण ल मजाक करथे, वाह, सांप में सुते रही बहिनी, ठंडा ठंडा। सांप में सुतही तेला मजा रही हो, चल तो पीपीटी में सुत के बता दे। हमन मरहा सांप से नइ सुत सका। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल दे राखबे, देवी देवता नइ सुते, अइसे देखतेच रह। गणेश आही तेला देखो 11 दिन ले, दुर्गा माता आही ते लिप लाप करथे का? देवी देवता मन नइ सुते। फेर वो सुरहुती के दिन गाना बना हे तो कहा मैं खोजत हूँ ना कोन गा हे। वो पहिली गाथे ते बने हे भाई, गौरी गौरा बइठे ता, वो सुरू म गाथे माता मन ते वेद पुराण में हे। तब ये कपतरी वो चौर चघाथे ते, एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर, ए सूत, हरा रोटी खाओ मार। देवी देवता सूतही वो, गौरा सूते मोर गौरी सूते। इसने कथे नी, गौरा सूते मोर गौ, देख खा फरन की मार कोचई ओचई खा को। देवी देवता सुतही हो, एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते। बजनिया भले सुतही, बाजा सुतही। अउ वो ढोलक कतिस रात दिन मोला मारथो यार, मैं सुतत हों कतिस। त वो ढोलक वाला काला बजे? एकर पीठ ले तो मन ही का गोला वाला के। भाई बाजा ल कतको जान बजाओ तो बाजहीच का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवी देवता नहीं सुते, से देखते रहते दिन अउ रात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो गाना ल कोन मन बनाए? वो जुआ खेलइया दोकहा मन। ले भाई के सुता दे, रात भर मारबो, हपटबो, हमन जुआ खेलबो। अइसन नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवी देवता का आँखी मूंदे धर लेथे गा, अइसन बात नहीं हे। देवी देवता मन सुते नहीं, लक्ष्मी माता चरण दबात हे, भगवान नारायण सुते हे, अउ गोड़ हाथ लगड़त हे। नारी बर एके ठन धरम, रामायण में लिख दे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो, हाथ तुमन सुकुरदुम हो जाथे। चाहे डोकरा हो, छोकरा हो, गोड़ हाथ लगा, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले मियाँ लगा के तोरे गोड़ हाथ पिराथे, हमन मरत हन, कमात हन, आत हन, ते या, वो रात भर नहीं लगड़ाएगा, ले भई आराम कर कहे। पहली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला खाना हे। त कहाँ पाबे, पहली त अपने मन दमोर डारथे। हमर गांव डहर तुमन तो बांट के खाथो, हमर गांव डहर के मन ला का एक थारी निकालही अउ दमोरही, एको कनी कहीं देरी होगे खाए पिए के बेरा, वो ह गली में निकल जाथे, मुड़ाइल गे देखत रह। कमाए धमाए रबे, खाए के जान घूमत रथे कहे। अब गली में चिल्लही त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे निया। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संकरी लऊ लगा दी। आबे करही बिचारा, फेर तो कथे जान ओकरे घर बोझबे, खाए पिए के बेरा नहीं जाना। अरे ना, कइसे करबे, संगत साथी में बइठे लागथे ते। अउ हेरी दी तउ सूत जाथे, खाए नहीं देस या कथे लइका ह रोवत नहीं देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे ते, ओला खाए के ला नहीं देना हे, तब कइसे करबे? पहली पति ल भोजन दे, ओकर बाद तुमन ला खाना हे। एक दिन देबे त हम तो जान डारबे, अब का कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन देबे, अउ जादा देबे बचाबे करही, अउ बचा दी त पति के जूठा परसादी महापरसादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के जूठा परसादी महापरसादी, ओमे ते हेर अउ खा। बने पति के भई देवता पति, तोला देवी समझथे, अपन देवता बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल तब काय तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति। ए मुड़रा वाला महाराज तो कही दई त मंदवा के थोरे के हे। बने पति देवता पति। अब आजकल तो अइसा समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना नहीं। काबर? अब ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मैं सोचों का, वो बीमारी आए ते मनसे बर आए, दूसरे जीव बर आए का? मनसे बर। जेला खाना हे तेला नहीं खाना हे, जे नहीं खाना हे तेला खाना हे। त ते नहीं मरबे त कोन मरही? चीन ले आए का तो बीमारी चीन ले, त चीन के मन मनसे थोरे, सांप डोड़ी खही रोखा मन ते मन। भाई, बड़े भाग मानुष तन पावा, सबो तन में हमन उत्तम तन बना दी, त छोटे जीव मन ल मार के खाबे जी, तब बीमारी नहीं आई काय? हाँ, उहाँ गिन तहू मन मरिन, अउ इहाँ उसने खाइन तहू मन मरिन। ये भगवान संकेत देथे, देखो भैया, भाई मानव धर्म धरे हो, तब मानव धर्म निभाओ, कम से कम सब पर दया करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतमार्ग में रहते रहो। हव, अउ मनसे बर आए बीमारी, कइसे? कुकुर ला वैक्सीन लगे हे? कुकुर ला कथे, दोनों गरम पानी पीथे बिचारा। हमीच मन ला डर हे मारे के, भगवान कसम। अइसे तोपे रथे, अइसे, अइसे चेंदरा ल तोपे तहन बांच जाबे। बड़े बड़े वरदान पाइन ते मन नहीं बांचिन। अइसे चेंदरा ल तोपे ल बांच जाबे का कथे। वो कुकुर मास्क लगाथे, तुम भैंसा बइला मन मास्क लगाथे। तो कोरोना होय तेकरे जूठा ल खा दिही, ओला कहीच नहीं होय बिचारा। हमीच मन ला मरे के डर अब्बड़ हे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ले चला, हमन जियत रहा। हाँ, 100 साल पूर के तभो जीतेच रहन कथे। वो मरत रही, 1 मिनट बांचे रहिते कहे, ये तो सूजी लगा देते रे, जीते हो का? हाँ, मरबे अउ का सूजी लगे। डर अब्बड़ मरे। अब जे मरे नहीं डर रही ती भगवान मिले। कइसे? मैं पहिली बताए, भक्त प्रहलाद, सबरी माता, हनुमान जी महाराज, सब प्राण सौंप दिन, शंकर जी जहर ल पी दिन, तब भगवान मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ला मरे के अब्बड़ डर, ये एकरे सेती भगवान नहीं मिले। अउ कुकुर ला, हमन ला ज्यादा विश्वास, डामर रोड में सुत देथे भाई। बाएं बाएं गाड़ी चलत, बड़े बड़े हाईवा ट्रक तेमे सुत दिही नींद भर। आ चपक, तोर हिम्मत हे, मार के बता दे। त गा, अउ हमन वहाँ रजई गद्दा म घर में सुते रहिबे, तिहाँ नींद नइ परे। हे भगवान, बीमारी आहे, कइसे होही, कइसे काय? अउ मरे के डर नइ हे कुकुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा डर हमन ला हे मरे के, जीवन। त भगवान कहाँ मिलही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान ऊपर पूर्ण विश्वास हो, तेला भगवान मिलथे दादा। तब मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। पालक आपका होगा उसका रक्षक दया निधान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, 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 हरि बोलो बोलो रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लगे, त दुख ल गोहराय बर। तब नारायण, श्रीमन नारायण, नारायण, श्रीमन नारायण, श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। अब भगवान नारायण ल प्रणाम करिन, प्रणाम प्रभु। त्राहि माम कथे रे, कइसे आथे कि सब देवता? तब तो बताय लगे देवता मन, का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तवन, अइसे। वो तो मारत हे का? कोन हे? तारकासुर हे, का बा? नाचा देखे, देखे रहो। भगवान विष्णु कथे, एकरे सेती तुमन ला अमृत पियाय रहेंव जी, नाचा देखहू कहिके। देवता मन करम ल बिगाड़ डारे। कइसे? त ओकर मौत काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा बताय हे महाराज, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही वो। अरे, त शंकर जी के पत्नी सती माता, वो तो जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे तब नारी नइ आय, अउ नारी नइ आय तब पुत्र नइ आय, अउ पुत्र नइ आय त मरे नहीं, कइसे करहू तेला बता। त तिही उपाय बता महाराज, तोरे करा हे। एक काम करो, शंकर जी के समाधि ल टोरो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो समाधि में बइठे ना, तेला जगाना पड़ही। देवता मन कथे, त चल न गा, तिही जगा देबे। विष्णु जी गोसिया गे, हव, तुमन मोंजरा देव, मैं मरे जाहूं। कोन रे नाचा पार्टी बनाइस ते? देवता मन सब काम देवता के नाव ले दिन ददा। काम देवता कथे, मैं एक झन थोरे नाचे हंव यार, तुमन नचवाय तब नाचे हंव। काम देवता ल कथे, जा, दुनिया नाच के भरमा दे, ये देवता मन अमृत पिए रहिन, तेला खतम कर दे। तब जा शंकर जी के समाधि ल टोर दे। काम देवता कथे, मैं नइ जांव गा, मैं मर जाहूं। हव, मर जाबे, जा। दुनिया कल्याण करे बर एको झन देवता मन अपन जीव देव। चलो, जा, मैं नइ जांव गा। शंकर के समाधि टोरना कोई मामूली बात नहीं महाराज, मैं मर जाहूं। कथे, हव, मर जाबे कहत हंव जी, अब मरबे तेकर फायदा बतात हंव विष्णु जी। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही भइया? ददा मरथे त ओकर टूरा फायदा पाथे, पइसा जमा होय रथे तेला। कइसे? पत्ता फड़ी म जुड़े हमर दहा, त ददा मर गे त ओकर टूरा फायदा पाथे। अब ये काम देवता मरही त मरइया फायदा पाही जी। हाँ, त वो का फायदा हे तेला सुन। विष्णु जी कथे, कामदेव का फायदा कथस महाराज? अरे अभी मरबे ना, अभी प्राण ल देबे दुनिया कल्याण करे बर, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे। हाँ, अब मरबे नहीं किहिस गा। कामदेव त कथे, तोर बेटा बने बर महाराज, ते एक घांव मरे ल कथस, मैं 10 घांव मर जाहूं किहिस गा। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हे। एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? कामदेव त एक मन के आगर जात हे, मरना हे, मरबो त मरबो, लेकिन भगवान के बेटा त बनबो। भगवान के बेटा बनना कोई मामूली बात हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए कामदेव त जानत रहिस के शंकर के समाधि टोरहूं त मैं नइ बांचों ददा, लेकिन मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं। कहि चल दिस कामदेव त। शंकर जी कैलाश में समाधि में लीन हे ददा, अइसने माला धरे हे अउ राम राम जपत हे, हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आंखी मूंदे हे अउ राम राम जपे लग गे शंकर जी महाराज। तब अजी सादर जपही अनंग अराती राम हो सीताराम। सादर जपही अनंग अराती राम हो सीताराम। तुम पुनि राम राम दिन राती राम हो सीताराम। तुम पुनि राम राम दिन राती राम हो सीताराम। भज साहेब बंदगी राम हो। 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 भज साहेब बंदगी। ताली बड़े जोरदार हाथ से होना चाहिए। भाई स्वर्ग जाबो ना, रामायण सरग निसेनी। अरे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर रामायण के जरूरत पड़े। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर, स्वर्ग जाना है हमन ला। अब जेला स्वर्ग जाना है तो हाथ ऊपर करो, और जे नहीं जाना है तही धार गड़िया रहे, हमला का करना। ये केवल कलयुग में कथा ही सार है, वही तारथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अति कलयुग तरन उपाय न कोई, राम हो या राम। कलयुग तरन उपाय न कोई, राम हो या राम। राम भजन रामायण देई, राम हो या राम। राम भजन रामायण कोई, राम हो या राम। रघुनंदन मेरे राम, मेरा त्रिलोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति सात झन बेटी अउ सबले बड़े बेटी सती, शंकर जी बर शादी हो गे। ओकर बाद रति, काम देवता बर, ओकर बाद शची, इंद्र देवता बर, 27 झन छोकरी मन चंद्रमा बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 27 नक्षत्र कथन ना, ते शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा घरवाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जी तेल पितर ला दे दी, अउ बांच गे तेन महात्मा मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 कन्या के बर बिहाव करिस। हाँ, 27 झन, तीन कोरी छोकरी, काकर? दक्ष प्रजापति। यहाँ एक झन ले दू झन होते तो टूरी ते आदमी फांसी हो जाते। काय आई भैया? टूरी तो, हाँ, टूरा एक कई छटपटाता, अब बेटी आगे त सुरसुरी नहीं जलाया जा रहा। हमर गाँव का भाई, तुम्हारे नहीं कहाँ दादा हो। बेटी आगे त तक दुख हो जाथे, त वो सुरसुरी तक ल नहीं जला। अरे बेटी आगे त लक्ष्मी आगे, अब बेटा आगे त नारायण आगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी आगे त वो सुख मानो, बेटा आगे त वो सुख मानो। अब एक बात अउ, बाप ल बेटी दानी बना देथे, अब बेटा आथे त बाप ल भिखारी बना देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी दानी कइसे बनाथे बाप ल? कन्यादान। अउ ओकर ले बड़े दान नहीं हे ना। वो कइसनो गरीब हे अउ जेकर घर में बेटी आ गे त वो कन्यादान कर दिस, त ओकर ले बड़े दानी नहीं हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बेटा बाप ल भिखारी कइसे बनाथे? वो कलेक्टर बनही नहीं, तब ओकर ददा 10 घर छोकरी मांगे ला। तोर घर लड़की का, निकल, जेला पाबो तेला देबो, ये खा जाथे तेला। वो 10 घर तो चाह पीना पड़ही, तब भीख मंगा होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बाप बेटा भिखारी बनाथे, अब बेटी बाप ल दानी बना देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी हो कि बेटा, दोनों में समावेश रखो, तब तो दुनिया चलही। आजकल के ददा मन, हाँ, बेटा चाहिए, मोला बेटा हो, दुनिया भर टूरा टूरा हो जाही, बनही वो। वाह, सुकुरदुम हो जाता, साव नहीं कहीं नहीं कहा। कइसे? दुनिया भर बेटा बेटा हो, बनही का? कथों नहीं बन। भाई, स्त्री पुरुष भगवान बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति के सात झन बेटी, सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होइस, रति कामदेव बर, अउ शची देवलोक के रानी बने, इंद्रानी। देवलोक में राज करत हे, अउ जतका देवता हे ते मन अमृत पी डारे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। भगवान अमृत पिया दिस, अउ अमृत पिया दिन त भजन नहीं करतिन जी, भगवान के भजन ला भुला गे। अब माईलोगन के नाचा देखत बेटा, अउ नाचा देखथे त मार पड़थे। हाँ, बुढ़ा मत रहे। ते नाचा करवा ना, मड़ई करवा, वहाँ लइका धर के जा रहे, तेला डांट दिही अइसे। देख ना तो, काबर मरे बर आए हो गई। वहाँ कोनो माता के सम्मान नहीं हे, मड़ई मेला, वो थक्कत खवइये। अउ रात के तो नाचा करवा, तोर गाँव में झगड़ा नहीं करही, त दूसरा गाँव में पी खा के झगड़ा करही। कोनो चीज नहीं मिले, त कई झन पी खा के अपन घर वाली फेर झगड़ा हो, हमार गाँव बाहर का दे हो, यहाँ नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो झगड़ा के जगह। अउ देवता मन अमृत पी डारिन त भगवान के भजन नहीं करतिन वो। भजन ल भुला गे। अब माईलोगन के नाचा देखत उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काम देवता जोकर, रति हे नचनिया, चित्ररथ पेटी मास्टर। ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये देख, ये हा हा, वो हू हू, ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे, अब देवता मन भगवान के भजन ल भुला के, वो नाचा देखत दादा, अप्सरा मन, तब नाचे मन मोरा, मदन दूजा भी, नाचे मन मोरा, मदन दूजा भी, बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा, मदन दूजा भी, नाचे मन मोरा, मदन दूजा भी, अभी मन अभी पीछे चला थे, मोंजरा दे लग गे। अब एक झन डांसर ल मोंजरा दिस ना, दूसरा डांसर कथे, "ठीक हे, मोंजरा पाबे दुखही, हमन नाचे नहीं सको," कही बहू, वो कब कब ले तो दाई ददाई से। कइसे? अब वो शुरू करथे। तब घूंघट के पट खोले, देखो, पिया मिले के। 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 वो मोंजरा दे लगे ओला, ये देवता मन नाचा देखे भुला गे। अमृत तो भगवान पिया दे, लेकिन अमृत के प्रभाव नहीं समझिन ओमन, भजन ला भुला गे। अब माईलोगन के नाचा देखत हे, अब एक राक्षस से तपस्या करे लगे। तो अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन हो, तपस्या में लीन हो गे। महादेव को, महादेव को, प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। महादेव को, महादेव को, प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। लगा दे हरि चरण में ध्यान हो, आप पहला कुमार हो, लगा दे हरि चरण में ध्यान हो। आप तो अंतिम में काथे काले हो, रोज भजत हे। जे आथे ते भजवाथे, दही कहाथे। हाँ, वो भी ठीक को जात नहीं हुआ। हाँ, ये डोकरी दही ला कर। अरे लाल लुगरा पहिरे हे तेला हो, तोर पाछू में तेला। हम तेल देखते। पाछू वाली ला कर तू। वो भी ठिकाना नहीं पाएगा, इसने करे छे। हमला का करना हे भाई? दिला कहा तू? अउ दूसरा देखथे। तो जब तो ओला, इसने ला हे, तन तेल देखे ला हे। तो रघु वाली लग कथा हो, सुकुरदुम हो जाता, तन तेल देखता। अइसने बांधे बर का कथा बोलते हे? कई झन अइसे कर देथे, कई झन अंगरी फंसा के सुआ देथे। एती भैंसा ल फांद के नहीं गिरा हुआ। वो कसम खा खा हमन भगवे चुन करान कर। ये ताली बजाओ, लौलाओ, तब कथा में आनंद हे दाई ददा। चुपे मत बैठे रहा, खाली समय शैतान की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ कहीं नहीं हो, यहाँ करम करबे तब बनी। हाँ, वो तो कुकुर माकर सब आथे। अवई का कथा। लेकिन अबे यह कर्म कर देता तो प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब लोग ताली बजाना है, मन आनंद हो जाए। तब कान्हा my dear मा सोता, कान्हा वो डिस्को डोकरी मन डिस्को ल बने कथे, पैखाना मन शुरू करा। हाँ, तू का? कान्हा माई दिया मस्ताना, कान्हा माई दिया मस्ताना, भाई बाप दीवानों का दीवाना। कान्हा माई दिया मस्ताना, कान्हा माई दिया मस्ताना, भाई बाप दीवानों का दीवाना। भाई बाप दीवानों का दीवाना, भाई बाप दीवानों का दीवाना। दीवानी तू मीरा, पिया प्यार का प्याला। दीवानी तू मीरा, पिया प्यार का प्याला। वो प्याले में आया न जन्नत का लाला। वो प्याले में आया न जन्नत का लाला। आशिक रहे मुझसे पछताना, आशिक रहे मुझसे पछताना। भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर तपस्या में लीन हे, ब्रह्मा प्रकट होके कथे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। ब्रह्मा कथे, महाराज, मैं अतका तपस्या करे हंव, हे नी? त मोला एक वरदान दे। कइसे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। का वरदान? कथे, मैं मरों झन महाराज, मोला अमर बना दे। ब्रह्मा हंसे लगे, बेटा, अरे लोक के नाम मृत्यु लोक हे जी, अउ जनम लेथे, ते मरथे, त मैं अतका तपस्या करे हंव, मर जाहूं का? कथे, हव, तोर ददा बबा मर गे, ते बांचगे रे। तोर दादी मर गे, तोर ददा मर गे, अउ इहां जे जनम लेथे ते मरथे बेटा। त मैं अतका तपस्या करे हंव, मर जाहूं का? कथे, हव त कहत हंव जी। त मोला एक ठन वरदान दे। कइसे? मोला मरना हे ना? हव। त शंकर जी बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। शंकर जी बेटा होय, तेकरे हाथ में मरों। ब्रह्मा कथे, मस्त तथास्तु, जा आशीर्वाद। अउ तारकासुर प्रसन्न होगे, काबर? वो तो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी पत्नी सती, वो जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरों नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी बन गे बैरागी, सती जल के राख होगे, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त माईलोगन नइ आय, अउ माईलोगन नइ आय त पुत्र नइ आय, अउ पुत्र नइ आय त मैं मरों नहीं, मतलब मैं मारहूं देवता बर। वो डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस बेटा। तब अरे देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। तारकासुर जी, तारकासुर जी। तारकासुर जी, तारकासुर जी। जो गाएगा वही पाएगा, जो गाएगा वही पाएगा। मेरा सितारा मेरा आएगा, सुख सुख है क्या सब कर्मों का। जय श्री धरणी, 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 जय श्री धरणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन नाचा देखत हे, अउ जब देवता रहा, ते मन ह अप्सरा मन के नृत्य देखत हे। तारकासुर पहुंच गे वरदान पा, गजब पिटाई पीटिस देवता मन ला। देवता मन कथे, कोन हे यार, अलकरहा मारथे ते? कथे, हाँ, अउ नाचा देखथे, अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। जम्मो देवता देवलोक ले खेद दिस, अउ इंद्रासन में बइठ के बोल तारकासुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। भाई देवता हो, मनसे हो, चाहे कोई भी जीव हो, कर्म जेकर बिगड़ गे ना, भगवान ओला सजा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन इंद्रासन ले निष्कासित हो गे। देवता मन कथे, कोन हे भैया या? कथे, एकर नाम तारकासुर, तेकर मौत काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे जी। चलो ब्रह्मा जी पूछबो। जम्मो देवता ब्रह्म लोक पहुंचे लग गे। त ब्रह्मा का करत हे? लोग लइका बनात हे। ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मनसे पेट में मनसे, जा बेटा तोर दाई पेट में हे, दाई के पेट में आथे का? कइसे? दोनों मन ददा पेट में आए, तो का बबा नइ बाँचे, मर जाही, बता दे। सृजन के काम ब्रह्मा के, ये लोग लइका ला ब्रह्मा बनाथे, अउ हमीच मन ला थोरे वो, हमन ला दूसरा चीज ज्यादा बनाथे ब्रह्मा। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में पाथे का? 7 महीना में सधौरी, बक खा जाथे। 7 महीना में सधौरी, 8, 9, 10, बस, खतम कर। है नी? एक झन लइका के, अउ ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जी है नहीं का? अच्छा, इससे एक के दिखते रे, तो जांवर जी हम कहीं, हम कइसे पोसत हन तेला हम जान। जांवर जी हम दू ठन मइनसे ज्यादा ज्यादा। अब कुकुर के एक, कुकुर के 6 महीना में छह ठन, ढोरहा मत रह। कुकरी के एक घांव 40 ठन अंडा, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनातिस। एके झन बहू बेटा हे, तेकर तो राशन नइ जुड़त हे, 150 टूरी टूरा का हे, खिली बिली हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता मन ब्रह्मा करा गे, अब ब्रह्मा लोग लइका बनात हे, अब बनात रहा के पाँव पर प्रणाम महाराज। कइसे आओ जी? वो तो मारत हे जाओ, कथे कोन हे? ते वरदान देथे, ब्रह्मा मने मन में हाँसे हे, अउ नाचा देखबे। अउ नाचा देखथे ते मार पड़थे। देवता हो, त देवता सन करम करथे त तो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान अमृत पिया दिस, अमर बना दिस, त ओकर ले करम कर देता तो अमृत पिए का होही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अमृत कथे ला अमृत कथे, अउ कोनो अमर हो त अमृत नहीं हे। वो देवता मन अमृत पीथे, अमृत बेकार अमृत में बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी सही अमृत ला शंकर जी पिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये मरे बर डर्रा गे ते अमृत ला पही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद भगवान कोन ला मिले दाई हो कि अपन प्राण ला सौंप दिस, मरे बर नी डर्राइस, तेला भगवान मिले। कइसे? भक्त प्रहलाद वहाँ चिता में बइठ गे, आगी में। आगी में बइठही ते बाँचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता दे। हमन नानचन गैस सिलेंडर में नी बइठ सका, वो चिता में बइठ गे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। अरे मारने वाला बचाने वाला भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मिल गे ना। सबरी वह जंगल में अपन समय बिता दिस, जवानी से लेकर बुढ़ापा तक। हाँ, बाघ भालू खा देतिस, सांप बेड़ू चाब देतिस, इरू बिछरू, ना घर, ना कुरिया, ना लाइट, ना कहीं कुछ, कहीं नहीं। लट्टू नहीं हुआ, कतेकन लाइन में खींची। अउ तुमन एक दिन लाइन गोल हो जाए तो खोली नहीं पूछे। लाइन गोल हे तो वहाँ बघवा बइठे हे, वो तो सुता था, दुख है, सुता से नहीं। कइसे? हमन एक दिन लाइन गोल होथे ते खोली नहीं सूते सका। अब एक झन नारी जीवन ल बिता दिस ओ जंगल में, प्राण ल सौंप के, कब आही भगवान ह मोर कर? कब आजे आही। बोला, बजाना वो। वो चुप्पे रथे, मोर देखे नहीं भाई, मैं बता दे। ये ताली बजाओ, ये दारी उसने करूँ ने अंग्रेज बताऊँ। नाम नहीं जानूँ तो लुगरा कलर ला जानूँ। मोर से बच के रहा, मैं बड़ विचित्र आदमी हूँ, मैं बता दे। मोर का सोच सोच चलथे। अभी अतका पंडाल लगे, गाँव पर कतका कर लइसे, कई दिन ले मीटिंग करथे, रामायण वामायण के मीटिंग में नहीं आ। गाँव में चल जा, रामायण के में आही, बोले, चंदा लेना हो, हमन मारत रहो, घुमात रहो। वो सियाने सियान मन कतका दिन ले मीटिंग बइठ के, अतका प्रयास से मन हा, अतका बड़ मंच ला सजाथे दाई ददा। हाँ? हमन ला का हे, मंडली वाला ला, अब बोल पइसा धरबा। मोरा मत रहे, बिना पइसा नहीं आए कोनो मंडली। अब बंद होई त कहत रथे, लेन भइया तोर हमार तो प्रेम, अब प्रेम हे त अउ का पइसा। रामायण में लिखा हे, सुन केवट के भय प्रेम लपेटे अटपटे। कइसे? केवट हा भगवान राम ला गंगा पार करिस, त पइसा लिस हो? लिस हे? कोन बताही तोला? नी लिस ना? अउ नी लिस त, अब भाई प्रेम हे त अउ का पइसा? त मंडली वाला मन बंद होथे त कथे, ले भइया तोर हमार तो प्रेम हे, त प्रेम हे त अउ का पइसा? दूसरे कही के मंडली ले एको ठन नरियर ला दे दे। ले भइया तोर हमार तो प्रेम, अगले साल ओकर बबा नहीं आए। दूसरा मंडली कहत हो, मोर डहर झन देखा। मोरे मन ताले मोर ऊपर थोपे, वो तो भस्मासुर सही हो जाई फिर। है नी, शंकर जी भस्म कर दिस ओकरे मुड़ी मढ़ा, दूसरा ला कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एका पार से दिया। हमन आता तुम्हर घर ल देखा ले मन। मैं दू दिन के कथा बोले हो जी, हाँ। हाँ, आजी राम जी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एका पार में इंद्रदेव महाराज आए रहिस, वहाँ कथा बोले बर। यही इंद्रदेव जी। ओकर बाद दू तीन बार हमन आए। हाँ, गाँव मन हाँ, शाबाशी दिन। हाँ, हमर राजू राम साहू जी ला, है नी? ओ इंद्रदेव आय रहिस तेकर ले इही ल दे दे रहिते होगा, सब बोल खाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कथा अनमोल हे। अब भाई, कथा कतका जुवान कहाँ का बोल दिही, ओकर कोई गारंटी नहीं हे। वो सब भगवान बोलवाथे। हमन कथन नहीं गा, कुड़ेरा वाला आहे, नहीं गा, उहाँ वाला आहे, ओकर में पावर नहीं हे दादा। आदमी ये गद्दी पावर, इहाँ बइठ जाबे अउ सही सार्थक हस ना। हाँ, तो भगवान कतका जुवान का शब्द बोलवा दिही, वो एके शब्द में कई झन वो बानी सुन के ओकर जीवन सुधर के हमर बोलना सार्थक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रवक्ता के धारणा रहना चाहिए, काबर कहीं बात बोलत हस, अच्छा चीज के ग्रहण हो जाए अउ जीवन काकरो सुधर गे, त जीवन भर बर के कथा बोलत हस ना, तो एके दिन के कथा में तोर जीवन बन गे, समझ जा। हमर धारणा ये। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर तारकासुर, हाँ, तपस्या वरदान पाए, देवलोक में अधिपत्य जमा दिस। देवता मन आगे ब्रह्मा करा, अउ ब्रह्मा कथे महाराज, वो तो मारत हे गा। हाँ, कोन हे? तारकासुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अमृत पिए तभो ल मार खाए जी। देख, अमृत ह कइसे विफल हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सच्चा अमृत कते हे, जे अपन प्राण ला सौंप के भगवान ऊपर भरोसा करके काम करत हे ना, हाँ, वही सच्चा अमृत हे। इहाँ अमर हो तो अमृत नहीं हे, मैं बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम अमृत जहर निकलिस हे, अमृत मिलिस तेला देवता मन पी डारिन, स्वार्थ म फंस गे। सही, मदिरा निकलिस तेला राक्षस मन ला पिया दिस। मेहनत तो दोनों कर दिस का, समुद्र मंथन। अउ देवता मन स्वार्थ साधिन, बासुकी नाग ला, हाँ, मंदराचल पर्वत ला मथनी मन आके बथिन, त हमन पूछी डहर रबो भैया, मुड़ी डहर नहीं रहन। काबर? खींचबो सांप ला, अउ सांप ला खींचबो, जहर ला उ लगही, उ लगही त हमन करिया देबो, तेकर ले पूछी डहर रबो, ए राक्षस मन उ डहर रहन। ओमन करियाबो कहिके नइ डर रहिन बिचारा मन गा। हाँ, देख के जे मेहनत तो करत हन कहीं। अउ वो सांप के मुड़ी डहर वो राक्षस मन रहिन, अउ पूछी डहर देवता मन, स्वार्थ हो गे। अरे मेहनत करत हन तो बरोबर कर। तुमन मुड़ी डहर रहि जाते, का होती देवता मन? त नहीं, हमन करिया जाबो। कइसे? वो देवता मन एती रहि गे, अउ राक्षस मन ओती। अउ मेहनत करिन, अउ मेहनत करत हे कोनो मिल के, त अब गोदी कोड़े गे दू झन, त दोनों झन के हाजिरी भरही, त बरोबर पइसा ल बांटबे का, दोनों के झन छाड़ दे। ये देवता मन अमृत ला अपन पी डारिन, अउ मन ला मन पिया भुलिया दिन गा, स्वार्थ हो गे ना, तो अमृत काम करही, नहीं करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। स्वार्थ ला करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। अरे स्वार्थ म फंसे ते काम पूरा नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत पी के देवता मन पी डारिन, मदिरा निकलिस राक्षस मन ला दे दिस, अश्व घोड़ा निकलिस तेला, इरावत हाथी मन ला सब इंद्र बने बने चीज ला, लक्ष्मी निकलिस तेला विष्णु जी, अउ जहर निकल के ददा, अउ जहर निकलिस तेला, ते कहा ते पीना ते घूमे मरे बर पीहूं। जहर ला जरा सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। ते काम करो, ये लाख मुंडा दे दे, दे। ओतका जो अमृत निकलिस तेला नहीं दी। अउ कहीं कहीं चीज वहाँ 14 रत्न निकलिन तेमे, अने एक ठन हा विष हे, अब विष निकलिस तेला कहाथे, वो अखमुंडा ल दे दे, शंकर जी, वो विष्णु जी घलो किहिस गा, ए ले गो दे दे, जा, मरे चाहे बाँचे के हे सही। जरा सकल सुर वृंद देवता मन ले साथ हे, दुनिया नहीं बाँचे ते शंकर जी दे दिन गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी कर धर के गिन गा, महाराज, ये ले, ये काय? विष्णु जी भेजे भाई, जहर कहिके नहीं बतात। विष्णु जी भेजे, अउ विष्णु भेजे प्रसादे ददा। हे भगवान, के सब जहर ल पी दे दे, वो सच्चा अमृत हरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जे मरे बर नहीं डर्राय ना, तिही ल अमृत मिले हे, वही अमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी जहर ल पी दिस, सच्चा अमृत वही हरे ददा, तब महाकाल बन गे। हाँ, जहर ल पी ते बाँची, नीलकंठ हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बतात रहे हो सबरी, वहू अमर हो गे। हाँ, हाँ, हाँ। भगवान ही मोर करा, ये जीवन ला सौंप दिस। शंकर जी महाकाल बन गे, हनुमान जी महाराज छाती चीर दिस, हाथ दे ला, अइसे मोला झन दे, मैं मरे बर आए हूँ। कई झन मोला दे, कई चीरही का, कई मोर काठी पारे बर आए हूँ, हवा। हनुमान जी चीरही का, कई पटपट चीर दिस, अउ चीरिस त ओकर करेजा म का दिख गे? राम जानकी दिखिस रे। हाँ। अब फेर छोड़ दिस, फेर छिपा के ऑपरेशन करे कोई जरूरत नहीं। तो भगवान ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये प्राण भगवान पर सोचथे, उही भगवान मिले हे। शंकर जी अमर हो गे, अमरनाथ कथे एकरे सेती ओला। महाकाल, प्रेम से दुर्गा मैया की जय। अब ये मन अमृत पीन ते मन मार खात, काबर स्वार्थ रहिस ना। सच्चा अमृत पीही ते अमर हो जाही, कोन मारे सकही ओ? ते मर जाबो कहिके डर्रात हे, वो राक्षस खेद दिस इंद्रासन। प्रेम से दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कथे, महाराज, वो ते वरदान दे के मारत हे गा, ओकर मौत काकर हाथ में? कथे, वो तो वरदान मांगे भैया। कइसे? शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही वो। देवता मन कथे, शंकर जी बड़े भी हे, जल के मर गे का जी? सती हे। हव, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरही त कइसे हमन ला मारही? त कोई तो उपाय बता महाराज। कथे, उपाय मैं नइ बता सकंव भाई। तब कोन बताही? तुमन विष्णु जी कर जाव, प्रेम से गुरु जी भगवान। विष्णु जी कर जाव, उही उपाय बताही। अइसे कहिस ना, त चल गा तहूं। कथे, मैं नइ जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाय का डर। काकर 10 महीना पूरही हम जानत हन, बनाय रहिबो तब भेजबो। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाथन, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना बनाई हे बिचारा। लोग लइका पैदा एक समय हे का? वो ठंडा लागे, गर्मी लागे ना, बरसात लागे ना, मंझनिया लागे ना, बिहनिया लागे ना, संझा लागे। अइ नहीं, वो तो आधा रात के पैदा आ जाथे, ओकर कोनो समय हे का? कइसे? जोन ओरमा में बरसातेच में आथे। नहीं भाई, वो तो 12 महीना हे का लोग लइका। तो बनाने वाला भी एक ठन हमरे मन के आदर लेती तो बात अलग हे। वो तो हर जीव बनाथे बिचारा। तो एको कनी समय देवी देवता ला अब्बड़ कर लई हे गा, कर्म करत तब ओकर पूजा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन विष्णु जी कर जाव, अरे उही उपाय बताही कहिस ना, जम्मो देवता कथे चलो जी जाबो भगवान नारायण कर। तब क्षीर सागर में से लक्ष्मी पैर दबाए राम।